मोर बहिनी से दूर रही, समझ गे? अब तैं सुन ले, तोर बहिनी से बहुत ज्यादा प्यार करथों मैं ह। पहली पढ़ लिख ले, बड़े हो जा, शादी ब्याह होही तभो टूरी पटात रहिबे, कोई दिक्कत नहीं मोला, लेकिन तू पढ़ लिख। अच्छा, अच्छा, अच्छा शिक्षा देवत हस। ए वीडियो म किसी के मन भावना ला ठेस नइ पहुंचाए गए हे। ए वीडियो बनाए के मकसद सिर्फ शिक्षा अउ संदेश देना हे। वीडियो ला पूरा देखव अउ कमेंट करके जरूर बताव। का मतलब मोर इतना पढ़े लिखे से, एमए बीए करे से, आखिर का घर में झाड़ू कर, बर्तन कर, पोछा मार, का यूट्यूबर में मोर दाई ददा मन शादी कर दे भगवान, जेन ह कुछ भी काम करे देबे त कुछ नहीं करे। इतना काम नहीं करे, ओखर ज्यादा पूरा पूरा बड़र बड़र करत हस। तो तोरे कारण का है, कुछ काम धाम करे नहीं, यूट्यूब बनाथस, काम नहीं थे तोरे यूट्यूब बनाए थे। यूट्यूब से इतना पैसा आही ना, तो तोला ना का बताओ, तो झाड़ू लगाने वाला अलग लगा दूँ, बर्तन खाना बनैया, तो ब्यूटी पार्लर भी घर में आए, ठीक है? ओहो, कब बबा मरही तब कब बरा भात खाबे कहत हस, हाँ? लगथे त मोहिच ला ना करे पड़ही कुछ भी, मैं पढ़े लिखे ओकर फायदा उठाऊं तब तो, नहीं तोर संग तो कुछ होने वाला नहीं है। खाली पढ़े लिखे, पढ़े लिखे करत हस ना, बीए में करत हस, मैं तेरा सवाल पूछूं का जवाब दे दे। बता ना, ऐसे कोई सवाल पूछ। 7, 8, 9 में बड़े काय बता? ओला तो नान का लइका बता दिही। बता ना भाई, एमए बीए वाले तो सब जानथे, 9 बड़े तेला। कैसे 9 बड़े? गलत जवाब। 7, 8, 9। गलत जवाब, 7 बड़े। कैसे 7 बड़े? जैसे कि मोर भाई होइसे, वो हा 95 होइसे, मैं हूँ 90 में, तब पहली वाला बड़े होथे ना, वैसे 7, 8, 9, 7 पहली आथे, त 7 बड़े। तोर दिमाग है ना, भगवाने पार पाही। का एमे ले भाग ले भाई, नहीं तो फिर मैं तोही ला अच्छा झाड़ देहूँ। ए दादा रे, मोर साग ह जर जाही दादा। कहाँ जावत हस गोरियो, लकर धकर, लकर धकर। साग ह जर जाही तो लकर धकर। दे भाग दे जल्दी जी, मोला अपन काम में जाना है। लात तो हा खतरहा, बहुत कमाए जात हूँ तैसे। बहुत मोला 7, 8, 9 बतात रहे ना, रुक मैं अभी बतावत हूँ तोला। 7, 8, 9। ऐसे अभी नमक डालत ना, तब तो पता चल जाही, जितना मोला बोलथस ना, ओखर बदला मैं अभी तोर से लेवत हूँ। लाला, जल्दी आना यार। वही। साग ना खाई। अरे साग चीख के देखा फिर। देख ना। ऐसा कोनो साग रांधथे, एकदम खर बनाए है। कैसे? अतका खर मैं नहीं खा सकूं भाई। अधर तोर साग भात ला मन जात हन अपन खा लेबो अपन बड़े से होटल में। जा, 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 जा। आमा तोड़ के लाना गोरी, तोर बस में नहीं है वो। ना जुगवा समझे हस का रे मंटोरा। आमा तोड़ के ला देहूँ, भाटा तोड़ के ला दूँ, तोला जेन पसंद हे गोरी, भुन बघार के खिला दूँ। आमा ला बाद में टोर के लाबे, पहले जा बाजार ले सब्जी ले आ, तोर भैया कतका टाइम आही ना, कतका टाइम। तो वो वाली अलहन कर देथे। पहले मोला जोरदार भूख लगे थे, खा लेता। ले भाई। अरे। का भौजी, कैसे साग ला रांधे रहिथस? कोई मिठाबे नहीं करत। हाँ, तोर घर वाली आही ना, चल बिहाव कर, फिर पता चलही कैसना रांधी तेला महूँ देखत हूँ। तो जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। आज के मैं आप मन ला सनसनी न्यूज देखा संगवारी हो। काबर संगवारी, आज की न्यूज ऐसे है संगवारी हो कि आप मन देखे हो कि आजकल के लइका मन स्कूल, कोचिंग, ट्यूशन कहाँ कहाँ जाबो, जैसे बहाना कर करके मन जाथे और कहाँ मन जाके पढ़थे, तो आप मन देखा संगवारी हो। आप मन वीडियो पूरा देखा संगवारी हो। आज आप मन ध्यान से देखो, चलो आप मन फिर से गार्डन देखा संगवारी हो, जहाँ आजकल के लइका मन पढ़े लिखे के बहाना म अउ कहाँ कहाँ पढ़थे, किसे पढ़थे, आप मन ला देखाहूँ, वीडियो बने रहा। त देख सकथो संगवारी हो, मनखे मन ल चोदू बनाथे। लइका मन हे। चलो, ओकर से हमन आप मन ला देखा संगवारी, ध्यान से देखा संगवारी हो, आप मन के परिवार भी हो सकत हे, कुछ हो सकत हे, ध्यान से देखा। ओ दे न्यूज वाले भैया मन आथे, हमरे वीडियो बनाही का, चलो। मोर भैया तो शिवपुर ते हे, वो तो न्यूज वाला हे, जैसे वीडियो बनही ना तो मैं ओला डिलीट करवा। घर के मन जानही त का सोचही? जेन दिन देखही ना, वो दिन देखा जाए। मोर भैया रोज घूमत रहिथे एती ओती, देख डालही। देखन दे, वो दिन हमला देख डरही ना, वो दिन हम बता। वाह, क्या सीन है! कैसे? तुमन अइसने पढ़था लिखथव? का भैया, तैं हमरेच वीडियो बनाए ल पाए, धोती जाके देख ना। कहाँ हे ये टुरा कमल हे? का होगे? कहाँ बता पहले? का होगे ता, तैं बता ना। ओ टूरा ला का बताओं, टूरी हो आथे, नाने चक्कर हे टूरा हो। मैं नहीं देखे हों कहाँ। कहाँ रे कमल? कमल। हाँ भैया, ये देखो। कैसे रे? कहाँ घूमत हे गार्डन में, हैं? कैसे? टूरी घुमात हस, नाने चक्कर हे चौ। पहले पढ़ लिख ले, बड़े हो जा, शादी ब्याह होही तभो टूरी पटात रहिबे, कोई दिक्कत नहीं मोला, लेकिन तू पढ़ लिख। अच्छा, अच्छा, अच्छा शिक्षा देवत हस, शादी होही तभो टूरी पटात रहिबे। चल, एक मैं तोला बता देती हूँ। है ना? ओला अच्छा कहा था, समझा दे। जोर से बोल, कर दिया। है ना? त शादी करहूँ, ये सब ला बोले छोड़ के ओला अच्छा शिक्षा दे। वो भाग जही त कइसे करबे तैं हा? कैसे करबे? पढ़े लिखन दे। वही समझा ना भाई, मत भागा, काबर भागी? कुछ काम धंधा करथे तो भाई ह, जो भागी कोन खवाही? कमा के तैं खवाबे? मोरे पूर्ति होत नहीं हवय। अउ भाई ह बोला तोर भाई ले ना, रुक जा, मैं आत हूँ, फिर बताहूँ। चल भैया, चल भैया, भैया। ये सब क्या देखना पड़ रहा है? सुन ना, वो लड़की से दूर रहता है। कौन लड़की से? तुम घुमाते ना, वो मोर बहिनी है। ओखर से मैं प्यार करता हूँ। मोर बहिनी से दूर रही, समझ गे? अब तैं सुन ले, तोर बहिनी से बहुत ज्यादा प्यार करता हूँ मैं। कितना प्यार कर सकता है? मरते दम तक। मरते दम तक के? हाँ। मर जाई तो दूसरा करबे फिर? मोर बहिनी से दूरे रहिबे, ठीक है? आगे पढ़ के बेटी। आओ। बने पढ़े कर बेटी। आओ अम्मा। सुन ना अम्मा। बेटा। अम्मा, ये पढ़े लिखे के आड़ म ना टूरा मन संग घूमथे बाहर, नहीं तो एकर पढ़ाई लिखाई बंद कर या घर म रख के या समझाए रहता है। ठीक है। का कहत रहिस टूरा हो? अरे अम्मा, लिफ्ट मांगे रहे, तेला देख डरिस भैया, त एला कहत रहिस। कहाँ जात हस? कोचिंग जात हूँ। पढ़ाई लिखाई करते तोर बनता सुधर दी ना। जा घर अंदर जा। हेलो। सुन ना, तोला देखे देखे के मन करत हे, ते कब आत हस? मोर भाई मना कर दिए हे घर से बाहर निकले बर। हाँ। नहीं आ सकता। एक काम कर ना, दोनों झन मिल जाथन एक संग, अउ ओकर बाद हमन भाग के शादी कर लेथन। नहीं, निगरानी में रखे, घर से बाहर निकले नहीं देवत। रुक जा, मैं आहा तोला लेहे बर। मर जाबो, मया अमर बनाबो ना। अरे धंधा पानी चौपट है यार। चौपट। हाँ। हो जा। चलो ही मैं देखा। कहाँ जात हव? हम जात हन, कोचिंग जात हन। वो शकल तो बता दे, तुमन भागा तो बोल दे। इतना बात है, तुम्हारे माँ बाप से बात करा दो मेरा। नहीं, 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 माफ कर दो भैया। चला, भैया, भाई। नहीं, नहीं, भैया, भैया, माफ कर दो भैया, माफ कर दो भैया। पैसा कौड़ी थोड़े तो सब निकाल। पैसा ही पैसा हो गया। सबका जल्दी दे, जल्दी, जल्दी, जल्दी दे। गुड बाय, गया। अच्छा, अच्छा। देखा आपने लापरवाही का नतीजा। कैसे करबो? अब का करबो, चल घर अब। भाभी तो हवय, भैया ला मैं मना लूँ। चल भाभी हवय। भाभी। का होगे? काय? ए कोन ए? मैं एखर से प्यार करता हूँ, मैं एला घर से भगा के लाए हूँ और मैं एखर से शादी करना चाहता हूँ। भैया तो मान जही भाभी, अब तो तोरे भरोसा हवय। सुनो नोनी, ए तो कुछ कमाए धमाए नहीं है, तोला भगा के ले आए है और तहूँ भाग के आ गेस, है ना। सोच, तोर माँ बाप मन तोला इतना दिन ले पढ़ाए लिखाए है, बड़े करे है, और तैं ओमन ला छोड़ के आ गे 4 दिन के मया के लिए। सोच ओखर ऊपर का बीतत होही। तुंहर शादी ब्याह होही, लेकिन अभी नहीं हो सके। तैं पढ़ लिख ले, अपन पैर म ओहू ला खड़ा होन दे, ओखर बाद तुंहर शादी ब्याह मैं खुद करवा देहूँ। ते ठीक कहत हस दीदी, महूँ अपन घर जाहूँ, इहा कहत रहिस तोर बिन मर जाहूँ कहिके, तेखर ले आ गे हँव। महूँ ला अपन भैया अउ अम्मा के सुरता आथे। त संगवारी हो, ये रहिसे छोटे से वीडियो। हमन ये वीडियो के माध्यम से एक मैसेज दे कोशिश किए संगवारी हो कि आप मन देखे हो कि आजकल छोटे छोटे नाबालिग लड़की लड़का मन पढ़ाई करथे, पढ़ाई करत साथ नादानी में एक दूसरे से प्यार कर बैठथे और घर ला छोड़ के भाग देथे। त संगवारी हो, ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही त लाइक, कमेंट, शेयर और घंटा दबाना ना भूले।